बलांगीर जिला सिंधेकेला थाना भत्तासर गाँवर इंदेर नदी में रक्ताक्त मृतदेह तेरे उपर मुंडरू मृतदेह भासी आसी सन्देह करा जाउछि। मृतदेहटी पुरुष कि महिलांकर स्पष्ट होई नथिबा बेले देहरु रक्त झरुथबा देखिबाकु मिलिछि। तेबे केही हत्या करी नदी को फिंगी देइथिबा सन्देह करा जाउछि। सबटी प्रबल वर्षा पानी रे भासी आसीछि ना केही हत्या करी नदी रे फिंगी देइछि। मृत्युर कारण अस्पष्ट रहिथिबा बेले मृतकंक परिचय मिलि पारि नाही। घटनास्थल में सिंधेकेला पुलिस एवं साइंटिफिक टीम तदंत करिछि। संबलपुर सहर में पुणी बेआईनी कफ सिरप कारबार उपरे टाउन थाना पुलिस चढ़ाऊ। बाहालपड़ा एएन गुआ लेन अंचल में चढ़ाऊ करी 510 बोतल कफ सिरप जबत करने सह 2 जन को गिरफ्त करिछि पुलिस। एही घटना रे एनडीपीएस आईन रे मामला रुजु होइछि। विश्वस्त सूत्ररू खबर पाई टाउन थाना पुलिस बाहालपड़ा एएन गुआ लेन स्थित रमेश छत्रिया को बेआईनी कफ सिरप सह धरिथिला पुलिस। अभियुक्तक निकटरू 510 बोतल कफ सिरप, एक मोबाइल फोन एवं नगद 1000 टंका जबत करा जाइछि। एक लुटेरा गैंग को गिरफ्त करिबारे सफल होइछि सुंदरगढ़ उदितनगर थाना पुलिस। एही गैंग सहर रे आतंक सृष्टि करुथिले। एही गैंग चेन लूट करिबा सह अनेकंक घरु लूट करिथिबा अभियोग होइथिला। 5 जणिया गैंग पूरा सहर रे चोरी और छिनताई रे माहिर थिले। सहर रे प्राय समस्त थाना रे मामला रहिछि। सेमानक ठारू पुलिस सुना गहना, रूपा अलंकार सह अन्यान्य जिनिस जबत करिछि। परिवार लोके बाहागर को जाइथिबा बेले घरे पसी टंका सुना चोरी करिथिबा अभियोग रे पाटनागढ़ पुलिस जने नाबालक सह 2 जन युवकों को गिरफ्त करी कोर्ट चालान करिछि। गिरफ्त युवक माने हेले पाटनागढ़ थाना टिकपल्ली गाँवर देवदंड सेना और सोलबंध गाँवर मीनकेतन प्रधान। एमाने गत 12 मई 2026 रे सोलबंध गाँवर लिंगराज को घरे पसी कलाकना बुलाइथिले। आलमारी भांगी टंका सुना लूट करी फेरार मारिथिले। एनै परिवार पक्षरु थाना रे अभियोग परे पुलिस अभियुक्त माननकु गिरफ्त करिछि। सेमानक ठारू 50 ग्राम सुना, 7000 टंका सह एक पल्सर बाइक मध्य जबत करिछि पुलिस। सोशल मीडिया रे मुख्यमंत्री को अशालीन मंतव्य महंगा पड़िला। युवक गिरफ। मुख्यमंत्री मोहन माझी नाम रे अश्लील तथा आपत्तिजनक पोस्ट करिबा युवकों पाई महंगा पड़िला। एने केन्दुझर जिला नंदीपदा थाना पुलिस इच्छापुर गाँवर जन युवकों को गिरफ्त करी कोर्ट चालान करिछि। सूचना अनुसार नंदीपदा थाना इच्छापुर ग्रामर सुशांत कुमार दास मुख्यमंत्री नाम रे निज सोशल मीडिया अकाउंट रे अश्लील पोस्ट करथिला। एने बीजेपी कर्मी महल रे तीव्र असंतोष प्रकाश पाइथिला। आ कलिगाँ गाँवर कन्हई चरण दास थाना रे एक अभियोग दाखल करथिले। पुलिस तुरंत एक मामला रुजु करी अभियुक्त सुशांत दास को गिरफ्त करिछि।